ਦਿੰਦੇ ਆ ਯਾਰ ਜੋਗੀ ਨੂੰ ਚਾਚਾ ਜੋਗੀ ਭੱਜ ਕੇ ਆਈ ਭੱਜ ਕੇ ਯਾਰ ਭੱਜ ਕੇ ਆ ਹੋਰ ਨਹੀਂ ਆ ਤਦ ਨਹੀਂ ਪੈਰ ਆ ਗਿਆ ਤੇਰਾ ਓਏ ਯਾਰ ਆ ਦੇ ਬੈਠਾ ਹੋਇਆ ਭੱਜ ਗਿਆ ਭੱਜ ਕੇ ਆ ਦੇ ਆਦਾ ਧੁੱਪੇ ਬੈਠਾ ਵਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਦਾ ਉਹਦੇ ਨਾਲ ਦਾ ਹੀ ਆ कील नहीं मन फिर कि मार दी ना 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 मारना मार दिता तो जेड़ा अगे काबू किया बेर जाना बहुत तेज है भजा जाना वा फट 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 बंद कर लिया चोरी साहब फड़ला फड़ला यार इन फड़ला शुक्र चोरी साहब मैं इतने कोल ही सा जंगल डर गया मुंडा चलो ठीक है यार फिर अल्लाह।